जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हौं खबर छत्तीसा म। आगू बाढ़थन, डालथन खबर मन म नजर। वन भूमि म लंबा समय ले रहइया लोगन मन ल प्रदेश सरकार द्वारा वन अधिकार पट्टा देहे जावत हे, जेकर तहत रायगढ़ जिला म 33,000 हेक्टेयर ले अधिक पट्टा बांटे जा चुके हे। अउ अब सर्वे करके बाकी पात्र लोगन मन घलो ल पट्टा देहे जाए के कार्यवाही चलत हे। ए संबंध म सर्वे कार्य म भेदभाव के आरोप लगावत बरमकेला अंचल के ग्राम बोहरा बहाल, ग्राम पंचायत घोघरा के ग्रामीण मन जिला पंचायत सदस्य श्रीमती विलास सारथी करा अपन बात रखिन। ग्रामीण समस्या ले जिला पंचायत सदस्य कलेक्टर ले बात करके सब्बो पात्र मन ला लाभ देवाए के निवेदन करिस, जेकर तहत कलेक्टर निर्देश दिस, जेला लेके आज एसडीएम नंद कुमार चौबे पटवारी मन ला बरमकेला जनपद के सभागार म बैठक लिस। अब आवश्यक दिशा निर्देश जारी करे गए हे। अब देखे वाला बात ये होही कि कतक निष्पक्षता ले ये काम हो पावत हे। केला ब्लॉक में वन पट्टा के बैठक रिहिस। हमर एसडीएम साहब सब पटवारी और सचिव मन ला बैठक लेत रिहिन, तो मैं हमर हितग्राही मन के हित ला देखते हुए माननीय कलेक्टर महोदय जी ला एक हफ्ता के समय मांगे रहें। हमर कलेक्टर महोदय हर एक हफ्ता के समय दिन हे 25 तारीख तक, ताकि सब पट्टा के जो अधिकार हे जकर किसान मन ला ओला मिले करके 25 तारीख तक समय दिन हे। काबर कि वन पट्टा के अधिकार हमर माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल के मुख्य उद्देश्य हे, ताकि कोई भी किसान, कोई भी हितग्राही झन छूटे, ओला वन पट्टा मिले करके ओमन के मुख्य उद्देश्य हे। तेकर खातिर मोर तरफ ले मैं महोदय जी ला प्रयास करें और मोर बात के मत ला रखिन ओमन, अउ वन पट्टा के समय ला बढ़ाइन, एकर खातिर कलेक्टर महोदय जी ला मैं बहुत बहुत धन्यवाद देत हंव। गरीब भूमिहीन मन ला लाभ दे के नाम पर वन अधिकार पट्टा दिए के फरमान जारी किए गिस हे। एकर से बहुत सारा लोगन मन ला लाभ मिलत हे। वहीं रातों रात वन भूमि में काबिज कर करके पट्टा लिए करके होड़ चलत हे। ये बात ला भी ध्यान रखे के जरूरत हे, ताकि गलत लोगन मन ला एकर लाभ ना मिल सके। न्यूज़ 36 बर मोहन नायक।